मां संदो हक़ कीन ॼाणनि पुट मुंहिंजे न पीअ जी सस भड़वी चोभुणे मां कुटण थी धीअ जी तिन खे नसीहत को करे चवनि कर तूं जीअ जी गाफ़िल थिया गफ़ार ॾुख ॾे हटंदा तार तार जे हुयूं अकुल ऐं शर्म वारियूं नातियनि में नारियूं कीन ॾिसंदियूं हुयूं कॾहिं मर्द को पुण धारियूं हे कलियूं हाणे घुमनि थियूं बेढंगियूं बाज़ारियूं हथ कयूं वापार ॾुख ॾे हटंदा तार तार जंहिं घर में वेठा आहियूं मायूं वापार करे के हे कलियूं हाणे घुमनि थियूं बेढंगियूं बाज़ारियूं हथ कयूं वापार ॾुख ॾे हटंदा तार तार छांद मां पारूचनूं थियो मालदारी बेसुखो पई मतां तंहिं ते वञे बघड़ को बेहद बुखियो सॼो मर्द गैर त घुमनि ख़ाली ॾिठे पंहिंजो पखो कान कन तंहिंजी संभाल ॾुख ॾे हटंदा तार तार वियो रहनि नंढड़नि मथां इज़त वॾनि जी आहे कीन शान शफ़क़त नाहे का मोहबत वारा मिसकीन जेकी आनत ख़ासि कनि था अॼु उहे सॾजनि अमीन छा भॼी बेज़ार भार ॾुख ॾे हटंदा तार तार या इलाही रहम कर तूं ॼट असांजा मोट थिया नात नंग जी नाहे जिन खे से घुमनि पिया घूट थिया इख़लाक़ अदब जी न तिन साण कपिड़नि कोट थिया फिरनि पिया फुजार ॾुख ॾे हटंदा तार तार हे गुनाहनि में त घोड़ा जे घड़ियूं था घारियूं तो अॻियां जे सदा ज़र ज़र करियूं था ॻारियूं महर सां मालिक मिठा करके मुंडल मल्हारियूं जल्द वर जब्बार ॾुख ॾे हटंदा तार तार नफ़्स शैतान शहवत ते ई ज़ालिम आहिनि ज़ोर पुठ असांजी तो लॻाया थी पियासूं पोइ त चोर चोर थियासूं रब तुंहिंजा हाणे हीअंरे ते त होर पिया भॼन जा ॿार ॾुख ॾे हटंदा तार तार वियो सॻे शैतान शूमी हाणे हीण आहियूं पुठ लॻासूं नफ़्स जे पोइ कमीन आहियूं शिकार शहवत जो थियासूं पोइ त हीण आहियूं अॼु थालियूं उचगार ॾुख ॾे हटंदा तार तार जेन में चीद असांजूं ऐं मिठा मुद्दायूं पान पकड़ींदे असांजूं कुल खचूं कमायूं तांत पियूं ईंदियूं असां ते तुर्त हे तबाहियूं बख़्श बख़्शन हार ॾुख ॾे हटंदा तार तार गाह पाणी जी तंगी थी ज़ार हालत माल जी कीन सूरत थो सुञाणे मर्द पंहिंजी ज़ाल जी खणंदे मिटियूं हालत मटी तो सभु हक़ीक़त हाल जी खणंदे खुटी था ॿार ॾुख ॾे हटंदा तार तार हिकु पुलिसन जूं बचूं बेहद ॿियूं बीमारियूं कोरटनि में केस कूड़ा ख़ौफ़ ऐं ख्वारियूं कई क़िस्म जूं कुल्फ़तूं क़ौमनि बिजल में धारियूं बंदा थिया बेकार ॾुख ॾे हटंदा तार तार खोट तोरण में रखी लूटीन जे मिसकीन था माल जिन माल करना कढन लखा तुम कीन था ये जमा हज कीन कन घारीन से गमगीन था
ਮਾਲ ਮੇਲਣ ਮੈਂ ਮਕਾਰ ਦੁਖ ਦੇ ਹਟਾਉਂਦਾ ਤਾਰ ਤਾਰ पंहिंजे मालिक ॾांहुं मोटनि जे गुनाहनि खे छॾे महिर सां मालिक मिठो तिन खे लॻो लॻ मींहं ॾे कादुर धणी क़ुरान में आहे चयो वांके वॾे ऐं जे करियो अस्तग़फ़ार दुख ॾे हटाईंदा तार तार जे गुनाहनि जी घणाई अन्न पाणी बंदि थिए ओचितो क़ौमनि अंदरि मौत को हर हम ॾिठे तिन खे वाहिद ॾांहुं वरण जो थियो पराहूं पंधु थिए भुलिया गुणनि बदकार दुख ॾे हटाईंदा तार तार ॿियो न भाई वार बायूं तो सॼूं ठाहे कड़ो ॿिए जे दर ते कीन दायूं तो सॼूं ठाहे कड़ो तो अॻियां पल्लांद पायूं तो सॼूं ठाहे कड़ो परच पालण हार दुख ॾे हटाईंदा तार तार या इलाही ही असां तां आफ़तूं सभु टार तूं सभु सिधे रस्ते मथे क़ौमूं असां जूं वार तूं कर वसूं वाहिद असां ते पाक पालण हार तूं थी वञे थधिकार दुख ॾे हटाईंदा तार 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 ॾिस तूं ॾे सारो दुख वारो थी पियो सभु वतन वैरिया में हेॾो कलर कारो थी पियो भाउ बिगड़ी भाउ खां वॻियल वीचारो थी पियो कन काखी कार दुख ॾे हटाईंदा तार तार ऐपन असमझन ते इलाही पाए को परदो पनाह कीन जे ऐबन ढकींदे तां त थींदासूं तबाह पापन मथे परदो विझी माफ़ कर सभई गुनाह ढक ढकण हार दुख ॾे हटाईंदा तार तार तुंहिंजी रहमत घरम ते गायब सदाईं आहे मूर मेट मदियूं लाहे मुश्किल तुंहिंजो नालो रब गफ़ूर ढक ढोलिया तूं असांजा हे कचायूं ऐं कुसूर पापनि मथे परदो गुढार दुख ॾे हटाईंदा तार तार कर डमर खे दूर ॾातर तो चयो ला तकन तूं रहम कर को रब परवर तो चयो ला तकन तूं गम असांजा लाहे गूंदर तो चयो ला तकन तूं हथ असां ख़ाली न वार दुख ॾे हटाईंदा तार तार मुल्क ते मांडाण मींहं जी बाज भरिया जल्द कर साल सारा कर सणावा रहम जा कढ के कर दर्द वारनि जूं दुआऊं कर्म सां क़बूल करण वारे साम्यार दुख ॾे हटाईंदा तार तार ही हयाती वई हली रे कमाई राज में हिकड़ाईअ खां सवा पाई न ॿी का पांड में आसरो आहे वॾो ख़ालिक तुंहिंजी खान में पाण पंहिंजनि खे त पार दुख ॾे हटाईंदा तार तार कर कादुर दूर डूंगर ॾे हटां इसियान जा रहम तूं कर खोल के दर सिर असां एहसान जा पाण परवर कर मेहर सुन अर्ज़ सुलेमान जा थोपिने पैनार दुख ॾे हटाईंदा तार तार अखर